रोग बढ़े काया घटे, पहली करो उपाय। पहली करो उपाय, दवाई दम की भर दे। जीणे मात्र जीम समाधि मन को कर दे। जीव कर्म नाना करे, क्यों करता तू शर्म? राम बख्श हरि भगत को, ऐ शोभा नहीं देवे कर्म। जागो रे प्यारो भारत की संतान। अरे जागो रे प्यारो भारत की संतान। अबे भारत की संतान बोलो। ओ भारत की संतान, जागो रे प्यारो भारत की संतान। जागो रे प्यारो भारत की संतान। अरे विद्या पढ़ो अविद्या त्यागो, मूर्ख गुरु बनावो क्यों? विद्या पढ़ो अविद्या त्यागो, मूर्ख गुरु बनावो क्यों? अपने से है कर्महीन, फिर आगे शीश झुकावो क्यों? अपने से ही कर्महीन, इन आगे शीश झुकावो क्यों? दान दक्षिणा पान फूल, फिर बीके भेंट चढ़ावो क्यों? दान दक्षिणा और पान फूल, बीके भेंट चढ़ावो क्यों? गरम रसोई चंगो भोजन, चीकणो माल जिमावो क्यों? गरम रसोई चंगा भोजन, चिकना माल जिमावो क्यों? मात पिता ने लूखा टुकड़ा, घर से बाहर भगावो क्यों? मात पिता ने लूखा टुकड़ा, घर से बाहर भगावो क्यों? नर नारी तुम चेत करो रे, बिरथा समय बितावो क्यों? नर नारी तुम चेत करो, बिरथा समय बितावो क्यों? ए धर्म कर्म और ज्ञानहीन में बिल्कुल मत द्यो मान। जागो रे प्यारे भारत की संतान, जागो तुम प्यारे भारत की संतान। अबे भारत की संतान बोलो। ओ भारत की संतान, जागो तुम प्यारे भारत की संतान, जागो तुम प्यारे भारत की संतान। अरे धृत पाखंडी महामूर्ख ने बिल्कुल समझो यम को दूत। धृत पाखंडी महामूर्ख ने बिल्कुल समझो यम को दूत। आंख का अंधा गांठ का पूरा, के महाराज जिवावो पूत। के आंख का अंधा गांठ, के महाराज जिवावो पूत। पापी के ताबीज बनाऊं, जल्दी ल्यावो लीलो सूत। पापी के ताबीज बना दूं, जल्दी ला दो लीलो सूत। मद मांस को भोग लगाऊं, पूरो काम बने मजबूत। मद मांस को भोग लगा दूं, पूरो काम होवे मजबूत। पाखंड्या ने मत टिकबा दो, गुरु बतलाते हैं। आ बीज गणित और अंक गणित का असली भेद छुपाते हैं। जन्म पत्र का नाम निकम्मा, शोक पत्र लिख लाते हैं। जन्म पत्र का नाम निकम्मा, शोक पत्र लिख लाते हैं। अरे शांति पाठ करावो पूजा, चेला दूर भगाते हैं। शांति पाठ करा लो पूजा, हम चेला दूर भगाते हैं। ए ब्राह्मणां ने न्यूत जिमावो, देवो दक्षिणा दान। जागो रे प्यारे भारत की संतान, जागो रे प्यारे भारत की संतान। हे भारत की संतान बोलो। भारत की संतान, जागो तुम प्यारे भारत की संतान। अरे मात पिता की शिक्षा मानो, विद्या पढ़ो बणो विद्वान। मात पिता की शिक्षा मानो, विद्या पढ़ो बणो बलवान। गुणियों से फिर हुए परीक्षा, साच झूठ की पड़े पिछाण। साच झूठ की पड़े पिछाण। सत्य संकल्प मन में भर लो, तन से वीर बणो बलवान। सत्य संकल्प मन में भर लो, तन से वीर बणो बलवान। परमेश्वर का नेम अचल है, बिल्कुल भूलो न अपनो ध्यान। परमेश्वर का नेम अचल है, बिल्कुल भूलो न अपनो ध्यान। धन को शुभ मार्ग में बरतो, सुपात्र ने देवो दान। धन को शुभ मार्ग में बरतो, देवो दान। कीर्ति करके चलो जगत में, महिमा गावे सारी जहान। कीर्ति करके चलो जगत में, महिमा गावे सारी जहान। राम भगत तू हरि गुण गा रे, जब लग घट में भार। जागो तुम प्यारे भारत की संतान, जागो तुम प्यारे भारत की संतान। बोल गुरु महाराज की जय। जागो तुम प्यारो भारत की संतान। कियां जागो? के जागता तो हां ही। अरे यां जागबा ऊं कोनी, तो के विद्या पढ़ो अर अविद्या ने त्यागो अर मूर्ख ने गुरु बणावो। क्यों? आप है कर्महीन, बींके आगे शीश झुकावो क्यों? गुरु महाराज ने बणावो, बींका कर्म बीं ऊं ही माड़ा है तो कांई हाथ जोड़ना है? विद्या पढ़ो, अविद्या त्यागो, मूर्ख गुरु बणावो क्यों? आप हुए कर्महीन, बींके आगे शीश झुकावो क्यों? दान दक्षिणा पान फूल फेर बींके भेंट, गरम रसोई चंगो भोजन, बियालकां ने चीकणो माल। मात पिता ने लूखा टुकड़ा, घर से बाहर भगावो क्यों? माँ बिल्ली तो सूतो ही पूछे, यार आज म्हाने रोटी पकड़ाई कोनी। अर कोई पाखंडी आ जाए ने, बींके कन फलका लिया कन, महाराज कांई लेस्यो? हाँ, महाराज कांई ल्यो? गरम रसोई चंगा भोजन, चीकणो माल जिमावो क्यों? मात पिता ने लूखा टुकड़ा, घर से बाहर भगावो क्यों? अरे नर नारी थे सब चेतो करो रे, बिरथा समय बितावो क्यों? धर्म कर्म ज्ञानहीन ने बिल्कुल ही मत द्यो मान। जागो तुम प्यारो भारत की। जको धर्म ही नहीं समझे, बींका कर्म ही उटपटांग। अर बिल्कुल भी बींमें ज्ञान ही कोनी। फिरतो तो आपां क्या करे, फिरबा द्यो, पण घरां बुलार बींको मान सम्मान करो ही मत। बिल्कुल मत द्यो मान, जागो तुम प्यारो भारत की। धृत पाखंडी महामूर्ख ने बिल्कुल समझो यम को दूत। आंख का आंधा अर गांठ का पूरा, कह महाराज जीवा द्यो पूत। पापी कहे ताबीज बणाऊं, जल्दी ल्याओ लीलो सूत। थोड़ा लीला सूत का तार ल्याओ, बाहर डोरो कर देऊं, जो ईको तो 100 बरस ताणी कान ही। मदमांस को भोग लगा दियो और पूरो काम हो जाए मजबूत। आ दो चीज को भोग लाग जाए ना, तो डोरो पाको हुआ, उतरे कोनी। मदमांस को भोग लगाओ, पूरो काम हुआ मजबूत। अरे पाखंडियां ने मत टिकवा दियो, नहीं माने तो आगे चेप दियो। फिर गधा पर चढ़ार कर दियो आंको मुंडो कालो, फेर नहीं चाले आंका करतूत। देवी भैरू पीर मुसाणिया, छाया आळा सगळा ऊत। कोई तो कहे म्हारे में देवी आवे, कई कहे म्हारे में भैरू जी आवे, कई कहे मुसाणिया की सेवा करूं। देवी भैरू पीर मुसाणिया, ए छाया आळा है जका सगळा ही ऊत। कहो भला अब कैसे होगा, जरा तो सोचो ज्ञान, जागो तुम प्यारो इस भारत की। अब देखो ज्योतिषी का नंबर आ गया, और यही ढोंग मचाते हैं। नौ ग्रह की क्रूर दृष्टि भोलों को भरमाते हैं। सूर्य चंद्रमा लाग्या शनेश्वर, बेटा यूं बतलाते हैं, थारे सूर्य लाग्योड़ो है, और तो वो तो बठावे बाले लाग जाए, काई छोड़े। सूर्य चंद्रमा लाग्या शनेश्वर, बेटा यूं बतलाते हैं। जन्म पत्र का नाम निकम्मा, शोक पत्र लिख लाते हैं। महाराज गुरु बनाओ तो जन्म पत्री, अर ले जा शोक संदेश लिख। महाराज ओ काई ले, अरे हाल, ए हाल का। जन्म पत्र का नाम निकम्मा, शोक पत्र लिख लाते हैं। शांति पाठ कराओ, पूजा हम चेड़ा को दूर भगाते हैं। बीज गणित और अंक गणित का असली भेद ने छुपाते हैं। ए घरां आळा मकान तना घरां को बाणनू रिया है ने, ओ सगळो भी बीज गणित को और अंक गणित को काम है। बा जोड़ा वो बता देते अत्ता भाई और फलानी घरां अत्ता मकान और भी गणित की जोड़ बताओ। बीज गणित और अंक गणित का असली भेद को छुपाते हैं। शांति पाठ कराओ, पूजा चेड़ा को दूर भगाते हैं। ब्राह्मण ने न्यूत जिमाओ, दे दियो दक्षिणा दान, जागो तुम प्यारो भारत की। तो कियो महाराज जणा म्हे क्यूं ही कोनी करां? के क्यूं तो करां। हाँ, क्यों करवाली बताओ ल्यो। मात पिता की शिक्षा मानो, बे कदे खाडा के मांयने। मात पिता की शिक्षा मानो, विद्या पढ़ बन जाओ विद्वान। फिर गुणियों से हो ज्यासी परीक्षा, साच झूठ की पड़सी पिछाण। गुणी ने जार पूछो, म्हाणा माँ बाप आ शिक्षा दी है, कतेक सांची है कतेक। सत्य संकल्प मन में भर लो, सांची है जकी मन के मायने उतार ल्यो। सत्य संकल्प मन में भर लो, तन से वीर बन जाओ बलवान। परमेश्वर को नेम अचल है, बिल्कुल भूलो मत अपनो ध्यान। ई धन ने शुभ मार्ग में बरतो और सुपात्र ने देवो दान। कीर्ति करके चलो जगत में, फिर महिमा गासी सारी जहान। अरे राम बगस तू हरि गुण गा, जत ही घट में प्राण, जागो तुम प्यारो भारत की संतान।